संगवारी हो, हमन खा पी के तैयार हो गए हवन, त लिपस्टिक है हमन के बाद में चल रही हवे, त फिर एमा फेर लगा है वही दे चकमिक चकमिक चमका सब झन के। त एती सब झन मेकअप करत वही दे। मैं कर चुके हूँ। ये कर चुके हैं। मोर कंघी चाहिए संगवारी। ये लिपस्टिक लगा रही है। कंघी, कलर के लिपस्टिक मोला अच्छा लगथे रे। ठीक है संगवारी हो, त आगे हमन कहाँ घूमबो तेन देखाथन, त बने रहो ब्लॉग में। बाय बाय। संगवारी हो, अभी हमन नाव में बैठे बर जाथन। हमन बोट में घूम के आन, हमन मन के। हाँ, घूम के ऐसा। अब हमन जाबो के सोचत हे। मैम मन आ गए दे। अब हमन जाथन। त संगवारी हो, हमन नाव ले उतर गए हवन। अब बस काफी लगा थी, लेकिन भयंकर मजा आइस यार, नाव बहुत टाइम बाद बैठे हैं, है ना दोस्त? हाँ, बहुत दिन बाद बैठे हैं हमन नाव में। हाँ। अगर तो महादेव घाट में बैठे हैं, तो बहुत दिन हो गए संगवारी हो। हाँ, बहुत मजा आइस यार, लेकिन हाँ। College time is best life, best time. ओकर बाद पता नहीं संगवारी हो कहाँ बिछड़बो, कहाँ, हाँ, सब झन के अलग अलग अलग। तब फिर लास्ट ईयर। ओकर सेती हमन ह एक जगह लावा सिखाई मैडम ह, फिर भी देखे हमन आज हवन। त संगवारी हो जाथन, ए दे कहाँ लगे हवे नहीं पता, ए दे। ओकर मामा फोन लगा। अउ एती अच्छा ही। एती हमन हन। वाह। कैसे नाचत हे। ए दे हनुमान के मूर्ति संगवारी हो, ए दे में रही है। तो फिर सारे खंगाथे। हाँ। तेरा मोबाइल, मोबाइल। तेरा स्टाइल। त संगवारी हो, एक ही मस्त एकदम फोटो खिंचाए के सीन हवे। मस्त डारा खांदा हवे डहा। त देखो इदे, अगर कोंटा कोंटी माने आप लोग आ सकते हो। देखो दोस्तों, चलो ये कोंटा में के गच्चा देखा। ये लोग गंदे गंदे बातें करते संगवारी। हाँ, गाइस। ए, गाइस, ये मन कति कति दुनिया में रहते, गाइस, ये मन। अब वहाँ सब जना। हेलो दोस्तों, मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि मोर दोस्त मन यहाँ पे घूमे के लिए आए हैं, लेकिन यहाँ पे घूमे के लिए नहीं, हर कोई यहाँ पे कोने कोने में चप्पा चप्पा और खोपचे में जाके फोटो खिंचाने आए हैं। देख रहे हैं आप सभी लोग एक एक करके क्लियर जा जाके खोपचे में बैठे हुए हैं। ये थोड़ी सती सावित्री है और दिखा रही हूँ, तीन तिगड़ा काम बिगड़ा दिखाने वाली हूँ, ठीक है, तीन तिगड़ा और काम बिगड़ा। खोपचे में आके बस यही करने, तुम लोग यही करने आते हो यहाँ पे? तुम लोग के मम्मी पापा को पता चलना चाहिए तुम लोग खोपचे में आके क्या करते हैं ना, एक एक कोने कोने पे आके पता लगना चाहिए। बहुत अच्छा फोटो है। ये सेल्फी क्वीन, जब देखो तब सेल्फी, सेल्फी एंड सिर्फ सेल्फी। कैसे दोस्त? मेरी दोस्त बहुत थक गई है ब्लॉग बना बना के, तो मेरा फर्ज बनता है कि मैं थोड़ा हेल्प कर दूँ। जहाँ देखो बस खोपचों में फोटो, फोटो, फोटो एंड सिर्फ। हेलो फ्रेंड्स, हम लोग और ये हमारी क्लास टीचर, इसके साथ हम लोग सेल्फी लेने आए हैं। हेलो, देख सकते हैं मैम का फुल मूड है आज फोटो खिंचाने का। सारे फ्रेंड्स के साथ एक एक करके, एक एक करके फोटोशूट चल रहा है। फिलहाल मेरे साथ भी हो चुका है फोटोशूट। सो ये चीज। चलो जाओ। ओके, ओके, एक और तनु ब्लॉगर के साथ भी हो जाए, ठीक है? ओके। मेरे साथ नहीं खींचाओगे? ए, ते कैसे खींचे रे? हाँ। चलो, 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 thank you, thank you everyone, बच्चों। दिखाओ कैसे खींचे। मोर दोस्त भैया आ गए अभी। हाँ ना रे। मोर दोस्त, बहुत बुरी खबर है। मोर दोस्त बोलत हवे कि मैं काकर बैग धरे हूँ कहिके। पता नहीं मैं काकर बैग धरे, लेकिन बैग मोरे हरे। भाई आ गए मोर दोस्त, ज्यादा घूम रहे हस तनु। त संगवारी हो, अभी हमन बस में बैठे हवन, आप मन देख सकते हो, वही से उधर जाथे तो फिर एमन अभी कहाँ नाश्ता, अउ हमन ला मिठाई मिले हे दे, तो फिर एमन खावत हे, ए दे, कैसे लागत मिठाई ह? अच्छा है, खा लो। सब लोग ट्रिप के बाद पूरे थक चुके हैं, सारे दोस्तों, सब इसी का करते थे, मैंने पूरा नाम नहीं आना चाहिए। और क्या बोलना चाहोगे ट्रिप के बारे में? पन्ना, क्या बोलना चाहेंगे ट्रिप के बारे में? देख सकते हैं दोस्तों। अरे, हमन के दोस्त यार के साथ यहाँ पे आए के कितना टाइम है? Second time. हाँ, सेकंड टाइम। दोस्त पीछे, ए दोस्त, दोस्त मन सुनत नहीं यार, का करते। देख सकते हो हमन नजारा। नजारा एक नंबर है संगवारी हो। एती देखा, ए साइड पाए रहे हो, काबर कि मना रहिस हवय वीडियो बनाना, बाकी अंदर के व्यू बहुत अच्छा हवे। ऐसे लगथे कि वृंदावन में आहन ऐसे करके, काबर कि ओकर ही एक रूप हो गया है, जो कि हमारे रायपुर में स्थित है। दिखाऊं कॉमेडी पांडा? छोटू सा है, छोटू सा। छोटू सा, जितना छोटू सा। तो संगवारी हो, तो एती हमन सब झन जाथे संगवारी हो, तो फिर एती अलग अलग पार्ट के पुस्तक मिले जाथे, तो फिर वो टाइम में देखा रहा। और ऐसा से निकले वाला एरिया है संगवारी हो। एती हमन सब झन ला खिचड़ी मिले है, एकदम गरम गरम हवय, सब झन बैठ के खावत रहिथे। वही दे संगवारी हो, ये बैठे हवय और सब झन झोंका झोंका के। अउ कैसे लगत हे प्रसाद? तो फिर मस्त लक्ष्मी छुई संगवारी हो। त खाए के बाद बताथन आप मन ला। बोला तो। बहुत सारा। एकदम गरम ही, देख के खाओ तो ये। Excuse me. कैसे खाना चाहिए भाई? इधर सब झन। संगवारी हो, सब झन खा डरिस, ए दे हा। ये मोर बहिन, मतलब मोर संगवारी है। अरे मुँह लुकावत हे, एक झन बाचे दे। दोनों फाफा नहीं खाए। खवा गे लास्ट। अब पानी पीबो हमन ना। त संगवारी हो, कुछ मिनट बस शेष। खा वा के निकलत हन हमन ना। अपन अपन घर जाथन। घर जाए के बाद एकदम सुन्ना सुन्ना लागेगा। ये कौन सा बात है, सुन्ना सुन्ना लागेगा? त संगवारी हो, बने रहो। आधे कनिक भर बचे हे रे। ब्लॉग में स्वागत है। और सब्सक्राइब करो भाई, आपका सब्सक्राइब नहीं करो। हाँ, संगवारी हो। सब खत्म। सब खत्म। जिंदगी में तो फिर दोबारा मिलेंगे दोस्तों। हाँ। बस में आगे ना मना, ये सब झन बैठे हवय, देख सकथो आप मन हा। ठीक है, मस्त लाइटिंग वाइटिंग चलत हे। बस 20 मिनट बस शेष हे, ओकर बाद हमन हा घर जाने वाले हैं। 20 मिनट बस शेष हे संगवारी हो। हमन अभी इस्कॉन टेम्पल में से घर जाथन। गाड़ी में बैठ गए हवन। हवे हा, ए हेला धरे हवे, अभी खाई नहीं हवे, पता नहीं कब खाई ते, हमन तो खा गए हन, आप मन देखाओ मैं संगवारी हो। अच्छा ना, अच्छा, अच्छा। कौन सा सॉन्ग है रे? चल ना, खड़े हो। वाह, वाह, क्या बात है। प्यार में तेरे हद से गुजर जाना है, इतना प्यार किसी से पहली बार आया है। तो संगवारी हो, अभी सब झन घर जात हे, हमन पहुंच गए हवन। सब झन घर जात हे। सब झन जात घर। तो संगवारी हो, जात हन हमन अभी घर, कॉलेज में आ गए हन, हमर कॉलेज के बाहर ले अंधियार हो गए हवे। ठीक है, ये टेबल है, कहाँ थे? त संगवारी हो, हमन कॉलेज आ गए, ब्रेंच धरे धरे ही बैठ रहे, देखा थी। अरे दे वो, ए देख, देख शर्माथे यार। ए हमर एक झन दोस्त नहीं करी संगवारी हो, मैडम मना करिस हवे त नहीं हवे। ठीक है, त फिर यही पास हमन ब्लॉग ला एंड करथन। अब हमन जाबो घर। त फिर कैसे लगिस हमन के ब्लॉग ह, कहाँ कहाँ घूमेन, कैसे लगिस आप मन कमेंट में जरूर बताहू। ठीक है संगवारी हो, तो मिलथन अगले ब्लॉग में।